संदेशा ओह कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा ओह कजली के लेके कजली के लेके संदेशा ओह कजली के लेके केतना दिन हो बात कोइले भइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल केतना दिन हो बात कोइले भइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल मन उदास हमर भइल हो बाटे बता दाना हाल लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा ओह कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा ओह कजली के लेके आकृति डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हरिराम चौराहा संदेशा ओह कजली के लेके जाए ना चाहत रहे छोड़ी के हमके ओकर सूरतिया शीशा खान चमके ओकर सूरतिया शीशा खान चमके जाए ना चाहत रहे छोड़ी के हमके ओकर सूरतिया शीशा खान चमके शीशा खान चमके परदीप भागी से हाल बताई हम ओह खबरिया लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा ओह कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा